छत्तीसगढ़, जेन छत्तीसगढ़ प्रदेश ला आज आदिवासी वनांचल क्षेत्र के नाम से जाने जाथे, और उही छत्तीसगढ़ प्रदेश में बस्तर संभाग, जी हाँ, बस्तर संभाग, जहाँ के इष्ट देवी माँ दंतेश्वरी, आराध्य देव आंगादेव के रूप में पूजे जाथे, उही आंगादेव के दर्शन कराए बर लेगबो, जेन आंगादेव के प्रस्तुति महतारी के आंसू परिवार के विशेष प्रस्तुति आय। तो आप जम्मो झन ला हंसी मजाक के साथ में आंगादेव के दर्शन कराए बर लेगबो। और परम सौभाग्य के बात हे कि वास्तविकन में हम भारत भुइयां म जन्म धरे हवन। काबर? काबर कि मात्र मात्र भारत देश, पूरा विश्व में मात्र मात्र भारत एक ऐसे देश हे जेला माता के नाम से जाने जाथे, अउ कोई अन्य देश ला माता नहीं कहे जाए। कोई चीन ला माता नहीं कहे, कोई जापान ला माता नहीं कहे, कोई अमेरिका ला माता नहीं कहे। मात्र मात्र भारत एक ऐसे देश हे जेला माता कहे जाथे। अउ परम सौभाग्य के बात हे कि भारत भुइयां म हम छत्तीसगढ़ में जन्म धरे।